शुरुआत में इधर मोरे काम हीखवा रो कारण तो आरो, आ पहले मशीन धोर आवता मोरे पे, रिपेयर करावा जाता कारीगर पा कोई पाए। तरा पूरी चेचिस में धोतो वखेरी केरोसिन थी करी, या पेट्रोल काम न करतो, पेट्रोल थी जाम थातो परो। एक आरसी में पेट्रोल थी धोयो तो पूरो मशीन जाम छोतो परो। याने केता चेचिस, SK, RK यो यारो नाम आवतो। पछे आरो हेड है। आरो आ हेड प्लास्टिक रो, आरो कैसेट ने साफ करवा वालो, रिकॉर्डिंग थाती ने तर आ साफ करतो। कैसेट ने लारलो भाग आवेलो तो साफ करता रिकॉर्डिंग वालो, तो आ पछे रिकॉर्डिंग पकड़ तक डब्बी आवती लारला भाग में। आरो आ रियो ना लारली पत्ती अर या दबावती। आज प्लेट मार पा नहीं ना के मोथा बताओ। ये मोटर रो नाम है CCW, CW। Motor में तीन क्वालिटी री आवती, एक क्वालिटी ना आवती, एक CW, एक CCW आवती, 6 वोल्ट, 9 वोल्ट, 12 वोल्ट, ये छोटा मोटा गेयर करे लागते बळ रिया। टेप लगभग मैं 15 बार रिपेयरिंग करिया है, पछे टेप बंद छा परो, छोटो करे रो, मोटो करे रो, हेड बाळो रिया, अरे हेड, आ पूरो मशीन, आ चेचिस पूरो मैं धोएलो है, लगभग आधो घंटो टाइम लागती सफाई करतो। और धकलो मालिक खाड़ो पूरो थातो अलग, आ भाग लारलो, क्योंकि आ रियो हेड, आ रो पंच रोलर, आ घसातो परो। पछे आ छोटो करे रो, आ छोटो गेयर करे रो, आरो आ पुली, यान पुली केता, आ रिवर्स करे रो, बदी अलग अलग आवती है। उवा टाइम में काम काज उवा हिसाब थी, तो तर मीडिया, सोशल मीडिया नता उवा टाइम में। जय बजरंग बली, सबकी करे भली। धन्यवाद। पछे आरो टेप आयो, देखो आरो ब्लूटूथ सिस्टम आयो। तरे भेजा मारी खत्म सी भी, सार वाइट हो के 1000 गीत भले होबलो। उवा टाइम में तो कैसेटो सगळती परी सावती, भेजा मारी दुनिया भरी थी। वो काम छोड़ियो नहीं तो सक्सेस थोड़ाणो हुओ। ते कंटाली गया, उवर काम काज ला बीजा काम में लाग गया बरा। ये इलेक्ट्रिक काम में कंटालवो नहीं कदी आगळ वधवो तो। जय बजरंग बली, सबकी करे भली। धन्यवाद।